भाई तो सै, फेर सागी तो कोन्या, सौतेला ए है, our new तो देश हांडै है, अर वा छोरी अनाथ सै, अर हमने ना लेणी। पर रहणा तो एक लुगाई नै लुगाई ए धोरै पड़ै है। पर मन्नै इस आदमी के विचार सुण कै नै इसा लाग्या कि इसके घर में लुगाई की नी, इसकी चालै है। अड़ै अनाथ आश्रम ना खोलणा, अर छोरा, वा इस घर में आगी ना, बड़न नहीं दूंगी, ध्यान राखिए इस बात का। अरे सुणै के? हाँ। ले, ये मूंगफली मंगाई थी, तन्नै मूंगफली ले दी, अर मैं एक बार ना पंचायत हो री, उड़ै जाऊँ। फैसले तो पाछै कर लियो, मेरी बात भी सुण ल्यो। के बात होगी? पंचायत भी देख लिया करो। हाँ, बता। यो छोरा डाढ़ी बधाई हांडै, के बात, इसनै बाबा बूबा बणाओगे के? इस खातर भी बाळक देख ल्यो कोई। मतलब एक बात बता, तन्नै इस जीभ नै कंट्रोल में राख्या करे। तन्नै के बेरा, मन्नै कै जगह इसकी बात चला राखी सै। बात चलाण का के मतलब है? मेरे तै कदे बताओ? Our new बताओ, रिश्ता तो करणा ए था। मेरा भाई भी तो बतावै था छोरी, वा के भुंडी थी। बस बस, रुक जा, तेरे भाई आले रिश्ते नै तो मन्नै बेरा है, जिसे रिश्ते बतावैं, जिसे आप सै, अर इसे रिश्ते बतावैंगे वै। क्यों, मेरे भाई नै थारा के कर दिया? अर के कमी सै म्हारे खानदान में? अर मैं भी उसे खानदान की हूँ, या बात क्यूकर भूल गया? थारा ढूंढ बसा राख्या सुथरी ढाळ। देख, घणी छोह में तो आण की जरूरत नहीं है। अर मन्नै चार पांच जगह बात चला राखी रिश्ते की। अर दो चार दिन में किते बात बण ज्यागी, तन्नै बता दूंगा। अर इब तू है ना कर ले काम, मन्नै उड़ै देख बाट देखण लाग रहे हैं, घणी बाट नहीं दिखा करें। ठीक सै। अर टाइम तै रोटी बणा लिए, जल्दी आ ल्यूंगा मैं। रोटी तो बणा ल्यूंगी, किते जिक्रा करो ना, तो नू भी देख लियो, पाछै किसा घर बार सै, परिवार किसा सै, दाऊं खोजबीन करके, कदे पाछै नू कहो नाक मारै सै लुगाई। हमनै बाळक सुथरा चाहिए, सब तै बड्डी बात या सै। बाळक, बाळक सुथरा होण तै के हो सै? नू भी तो देखै परिवार किसा सै, घर ठाडा सै, माड़ा सै, सो हिसाब किताब देखणे पड़्या करै सै। आज का टाइम इसा नहीं सै, बाळक मिलणा ए बहुत बड़ी बात सै। थम तो बाप हो के भी इस तरह आली बात करण लाग रहे हो, जणो म्हारे छोरे में किमे कमी है। सांझ पहली रिश्ते की लाइन लगा दूं, बस थारे काणे ना कहंदी मैं तो किसे तै। इब माड़ी डटेगी कि नहीं? के सारे काम तू कर देगी? जब लुगाई रिश्ते करवाण लागी ना, तो बस लिए ढूंढ। अर अपणा काम में ध्यान राख्या करे। मैं मौजूद आदमी सूं, मेरा सारी निगाह में, मैं किसका के करना, किसका के नहीं करना। अपणा काम करे, 24 घंटे दिमाग खराब मत करया करे। मन्नै जाण दे उड़ै पंचायत में, अर सांझ नै टाइम तै आ ल्यूंगा। अर वो छोरा आवै ना, उसका भी ध्यान राखिए, कड़ै सै वो। वो पाँच साल का बाळक सै, ध्यान राखूं, उसका गेल गेल रहूं। अधूरी सी माणस पै। बाहर क्यां की बड़ी चिंता रहो है, घर कती आग लाग जाओ सुसरी। भाभी, के होया, नू क्यां तै बैठी है? हाय निशु, तेरी बाट देखूं थी, आज मेरा सारा काम हो गया था। एक मिनट। के हो गया? हेलो, हाँ, हाँ, पहुँच गई मैं। ठीक है। हाँ, ये बता। इसा कौन हो गया भाई, जिस तक घर नै पहुंचती है, नू बताणी हो? अरे, वा मेरी फ्रेंड थी, और कौन हो था? ठीक सै, कोई ना, मैं तो तड़के की नू बाट देखूं थी, आज निशु को डाणी आवे, को डाणी आवे। क्यों, भैंस थी वा तेरे भाई ने बेचे दी? घर का काम कितना है, जब बे हो जा है। निशु टाइम पास करवाओगे नहीं, है ना? फिर क्या हो गया, थोड़ी देर ननद भावज बात ना कर ल्यां के? बात तो कर ले, कोई दिक्कत कोनी। एक मेरी एक बात सुन। आज ते आगे ध्यान राखिए, बड्डी होगी है, बाळक ना रह रही, मेरे घर के काम में एक आधा हाथ बटवा दिया कर। बस या ए बात थी, जाती है मीठी गोली देव थी। के काम करना है बता। हे बावळे, इसमें मीठी गोली देण आली कौन सी बात होगी? मैं तो बस नू चाहूँ हूँ, काल नै तन्नै ब्याह थ्या जाने तो चार बात ना सुणनी पड़े। सारे काम में आदमी सीख लो, फिर चाहे करो बेशक मत। हाँ, तो मैं सीख लिया रे, मैं करूँगी क्यों? अच्छा। और के? आगे चाल के करना पड़ेगा, ना तो है ना तेरी सासू नू गाळ देवेगी, किसे भाई भाभी है, उन्नै काम भी कोनी सिखाया। आवे तो है ना मन्नै, सारा आवे है, इतने बेरा डांगरां का भी आवे मन्नै, कोई दिक्कत कोनी। कद से करे है तू? करे है कदे? तो करना ना करना, ये तो तन्नै कही आना चाहिए। तू छोटी सी थी ना, जब आई थी मैं इस घर में, इतने काम के भी हाथ कोनी लगाया कदे। आप पे मेरे मैं ना देख देख सीख लिया है ना। ठीक सै, तू कती है। इब तू कती है, देख क्यूकर हो रही है। हाँ, बस फोन चलाण नै दे दो, कॉलेज में खंदा दो, नई नई ड्रेस ल्या दो, इन चीजां का तो पूरा शौक है। भाभी, सही याद दवाई। मेरे कॉलेज में फेस्टिवल है, चाल नै बाजार में हांड आवांगे। कमे तू अपने सूट भी ले आइए और फिर मैं भी कमे ड्रेस ले आऊंगी। फिर तेरा भाई आ जा है, रपिये तो वह ही देवेंगे। भाभी कुण से रपिये राखै है धोरै? भाई तो मन्नै बता दिए, दो गाळ मन्नै भी सुणवाओगी। क्यों, सुनावे क्या खातर का? रपिये तो मैं आपे ही मांग लूंगी, तू चिंता ना करे, मेरे एक ही तो लाडली कोडली नणद है। या बात भी ठीक है, और वैसे भी मन्ने तो ना लागता भाई तेरे ते नाटेगा। और के, नाट बोझ जा, तेरे भाई ने रोटी ना खाणी के? या भी बात सही कहो। उसने बेरा है, निशु इब चाहे कितनी ए मेर ले लो, ब्याह पाछे काम तो मैं ही आणी हूँ, उन्हें टिकड़े पाथ के मैं ही दूंगी। फिर या बात तो सच है, इसमें झूठ के है? ठीक सै, इब नू बता, के ल्याओगी और खाण खातर के ल्या दूं? खाण खातर इब भूख कोनी, वो मैं बाहर खा आई थी। अर नू बताओ, इब टाइम हो लिया है, 3 बज गए हैं, तो आपां लिकड़ लेंगे 4 बजे। फोन करके बुला लियो एक बार भाई ने। कल चल पड़ी। मैं तो आज ही जाऊंगी। ठीक सै, बुलाऊं सूं। रोटी तो खाणी ने, 24 घंटे बाहर का खाई जाओ है। ये ब्याह के सपने इब मतना देखो, मैं कोनी करवाती इब। ठीक है? अच्छा, तेरी चलेगी, म्हारी मत चालण दिए क्याहें भी। कपड़े चेंज कर लूं। ठीक सै कर। बता भी दो इबे, इसी कौन सी बात होगी जो थारे ते नीचे ना बताई गई, ऊपर लेके आए हैं? सबर करेगी तावली, हर काम में तगाजा, हर काम में तगाजा। नुए तन्ने फर्राटा कहूँ मैं। मैं तो सबर कर रही हूँ, बता दो इब। इसा है, जो बात मैं बताऊँ हूँ, वा नीचे बात करण की ना थी, क्योंकि नीचे वा छोरी है और उसके आगे ये बात करदा अच्छा ना लागूं मैं। इसी कोई बात सै जो आज तक तुमने थारी भाण तै लकोई हो और मेरे तै नू कहण लाग रहे हो, छोरी आगे बात ना करणी थी? अरे बात तो इसी है भी कोन्या अर है भी, पर या बात मैं उसके आगे करदा अच्छा कोनी लागूं। इसी कौन सी बात होगी? कोई फिल्म लाग रही है के, वा दिखा के ल्याओगे मन्ने? और डट जा चंद्रावल, सारी हाण खर्चे की ये बात करिए। मैं तो डटे रही हूँ, किम्मे ना कहंदी। मेरी बात ध्यान तै सुण। ये देख, निशु 18 प्लस की होगी है और पढ़ाई भी उसकी लगभग लगभग कंप्लीट होगी है। मैं तन्ने सिर्फ नुए कहूँ हूँ, अक जागती स्याणी होए पाछे पराया धन होणी चाहिए। अरे मैं इस जागती खातर कोई जागत देखूँ हूँ, ताकि मैं टाइम तै पहले इसके हाथ पीले कर सकूँ। और तू इसने घर का जो भी लखण हो है, बर्तन भांडे, कढ़ाई, बुनाई, सिलाई, डांगर ढोर का, बाहर भीतर का, सारा सिखा दे। इतनी तो समझदार मैं भी हूँ कि बाप अपनी बेटी ने कितने दिन घर में रख सके है, तो भाई भाभी हां तो, माँ बाप सां तो, इसके तो आपां ए हां। मन्ने निशु काम के लागण की कह दी कि निशु एक आधा काम मैं भी इसके करती रहा कर और गैल गैल पढ़ाई भी कर ले। और बाकी तमने बेरा ही है, घणखरा काम तो वा आपे ही सीख रही है। न्यू तो स्याणी मन्ने भरोसा है तेरे ऊपर। तू उसने एक एक काम सिखांदी आण भी लाग रही है, जो नहीं आंदा वो सिखा भी देगी। लेकिन सब तै जरूरी काम के होया करै, बालक ने संस्कार देणा। अपने घर की जो रीति रिवाज है, वो इन्हें सारी बता, समझा, और अगले घर में जावेगी, ओड़ै जाके उसने वो माननी पड़ेंगी। बेरा है स्याणा, नू कह्या करें, सीखिए बाप घर और करिए आप घर। तो निशु आड़े जो सीखेगी ना, वो ही अपने घर ने जाके करेगी। ओ तेरी के, तू तो घणी ए समझदार सै, और मैं तो तन्ने कती न्यारी बोला बोझड़ा मान्या करदा। आज तो ही मान्या करते, आज यकीन हो गया के? बावले बोझड़े का? हाँ, वो तो मैं सूं ए तेरी खातर। अरे तू बावली ना सै, बहुत स्याणी सै। देखिए, तन्ने इस परिवार में आए पाछे सारा काम, घर परिवार का लेणा देणा, खेती का, बाड़ी का, बाहर भीतर का, जब मैं नहीं होंदा, आगे पीछे का सारा काम संभाला है ना। और सब तै बड़ी जिम्मेवारी, या जागती छोटी सी आई थी अपने धोरै। अरे देख ले, कोड बड़ी स्याणी होगी। न्यू कौन किसके बालक ने पाला है, मानना है? कोई बात कोनी, छोड़ो आप इन बातां ने। आखिर में छोरी तो अपनी ही है। और अपनी है, मैं कद न्यू कहूँ, लेकिन सच्चाई तो मुंह नहीं मोड़ सकते। और इस बात का जिक्र उसके आगे कदे नहीं करना है कि बेबे तू पराई है, इब तो म्हारी है और म्हारी ही रहेगी। पागल हो के, मैं तो कदे भी जिक्रा ना होण दूं। ठीक सै, जाऊं इब नीचे, ना तो नू सोचेगी, बेरा ना भाई भाभी कित गए। हाँ, बेरा नी के, जा चली जा, सारी हाण कत्ती और ढाल के और रखेगी। हाँ, किम्मे कोनी राखती मैं, नीचे बैठ के बतला लिया करो, कोई बात करनी हो तो। अरे कोई एकले में बात करनी हो, अगर सारी हाण नू थोड़ा के बड़का आगे लाग जा कुछ हो कहने। आहो, आ जाओ। चल, बना ले चा चू। हाँ, हाँ, राम राम। हाँ, राम मेहर। अरे राम राम भाई साहब, ठीक है जी, पाछे बात करूँगा। और सुना दे, क्या हाल है? बस ठीक भाई, आ जाओ। और के बात है, कित बिजी रहे है, घर कानी कोनी गेड़ा मारदा? भाई बिजी की के बताऊं, तू न्यू कहोगा झूठ बोल रहा है, के बेरा कै बै घर का आगे लिकड़ तो जाऊं हूँ, लेकिन वो कदे किमे काम और कदे किमे काम, ये फोन वाले सै ना, ये टिकणे नहीं देंदे भाई, हैं? भाई तेरा तो वो एक काम सै, बोला रै ओ हो, तू तो भाई आज आया, काल क्यों ना आया, म्हारा खीर बना रखी थी। किमे बात थोड़ी मेरे यार, तेरा घर सै। Our new और बतावै सै अक बोल्या मैं रोज लिकड़ूं हूँ, शर्म नहीं आती तन्नै? अरे टेम कोनी लागदा मेरे भाई, देख सच्ची, तू न्यू कह झूठ बोल रहा है, मन्नै सच्ची आत्मा की बात बता दी, घर कै आगै चल्या जाऊँ। तन्नै तो छाती में राध गेर दिया बात बता के, ना ही बतावै रे तो किमे दिक्कत ना थी। कोई बात कोनी, आज शाम नै आऊंगा, ठीक सै? हाँ, वा तेरी भाभी भी कह थी के ना अंता रा मेरे। अच्छा सुन। हाँ। एक मेन बात तो मैं बताणा ही भूल गया। आज तड़के भी वा ड्या ड्या कर रही थी, मैं तो उड़ै वो गाम में कट्ठे हो रहे थे पंचायत आले आदमी, उड़ै तै आया सूं। फेर मैं खाली फेटेगा तो बतलाऊंगा। हाँ। वा न्यू कह रही थी कि बोल्या वो छोरा ना बाबा बणा होगा के। इब आजकाल के बेटी जो बाळक सै ना, ये डाढ़ी इतनी बधा ले हैं, वो छोरा नै इतनी बड़ी बड़ी डाढ़ी कर राखी है, शौक सै भाई। अर वा बोली के बोल्या बाबा बणा होगा। अरे भाई, भाभी तो बावली हो रही सै, यो आजकल का फैशन सै। अरे कौन सा वो 30 साल का हो गया, खेलण खाण दे ना उसनै, बोझ में डाल ली पहले में। राममेहर, मन्नै सारी बातां बेरा है, पर वा सै ना तेरी भाभी, वा 24 घंटे डंडा दिए राखै है। ठीक, उसनै तो बस न्यू कह है, छोरा का किमे करेगा के नहीं करै। अरे मन्नै बेरा है, मन्नै पांच चार जगह जिक्र चला राख्या है। अर ईब तेरे तै कह दी, भाई यो काम तन्नै जरूरी करवाणा सै। अर भाई सौदे तो तकदीर के सै, ठीक है ना, परमात्मा जोड़ी बणा के भेजै सै, काम तो जब होणा है ना जब होवैगा। बाकी तू इस बात का ध्यान राख। भाई, जै या बात सै ना, तो मेरी बात सुन, रिश्ता पक्का। और बोल, एक बढ़िया सा सुथरा सा रिश्ता सै मेरे हाथ में, ठीक, मैं बात कर ल्यूँगा और बाकी भाभी नै भी बता द्यूँगा घर नै आके नै। थम जब पहले जिक्रा कर देंदे तो मैं तो पहले करवा देंदा, यो तो मैं खाली ठीक सै भाई, पढ़ै सै, लिखै सै, खेलण खाण के दिन सै, लेकिन थम नहीं ए मानदे, घर में जूत बाजै हैं, तो रिश्ता करवा देंगे। और बोल। भाई, यो काम करवाणा सै, ठीक है राममेहर, अर इस काम नै तू सीरियस लिए, कदे न्यू सोचै भाई मजाक करै है। करवा दूंगा भाई। हाँ, मेरा तो यार दिमाग पाटण नै रह जा सै। कोई बात कोनी, तेरा दिमाग कोनी पाटण द्यां। हाँ। मैं बैठा हूँ ना, यो काम मेरा है, तेरा कोनी। ठीक हो, कहा करना, कर ली टेंशन तन्नै गद्दे सी मेरे सिर पे गेर दी। हाँ। ये मेरा काम सै। ठीक है भाई। हाँ। देख, ध्यान करके करिए काम नै, और मैं चालूं, और जब चालता हो तो मर्जी है। चल फिर मैं भी हांडे आऊँ हूँ यार। ठीक सै। आ जा। हाँ। घणी सी भड़क ना लिया कर। बस ठीक सै भाई। हाँ। ताली क्या इधर राखी सै? मैं भी नहीं। तू दुकान की है तो नवीन की। अच्छा, फिर आड़े क्यां धर राखी थी? काल आ गई थी गोज में मेरे। अरे ले। तू के ले रहा? टी शर्ट ले आया हूँ इसमें तो। हद होगी भाई टिंगर, इतने लत्ते पड़े सैं, न्यू तो खर्चे ना पाटैं भाई। नवीन नै दुआई सै, उसका जन्मदिन था परसों, जिद बोल्या मेरे जन्मदिन पर तन्नै एक टी शर्ट दुआऊंगा मैं, जिद उसनै दुआई सै या। जन्मदिन आले दिन गिफ्ट देण दे तो अच्छे लागे, लेण कौन लाग गया, न्यू बता तू। हम तो लिया करां भाई माँ, आज जिस दिन मेरा जन्मदिन होगा उस दिन ये सारी टी शर्ट फेट दूंगा उल्टी। देख दाता रे, वाह बात सै। बोल्या चुन भी थारा और पुन भी थारा। हाँ। वाह काम करै तू तो बेटा। मेरा बाबू कड़ै गया, दिखता कोनी आज। नांदी रोले करै रे, काल सांझ नै घरां कोनी आ रहा सांझ का। आ जा, डट जा, फिर सुणाऊंगा तन्नै तसल्ली तै। और वो के घर नै डटणिया है, जा रहा पंचायत में। माँ, आवै नै तो न्यू कह दिए अक छोरा सांझ नै घर नै आ लिया था, कदे न्यू कह ना आज तड़के ही आया है। मेरा जीणा हराम कर दिया, तन्नै बेरा है बाबू का। बेटा, बाप तो तेरा ही सै, तू शेर सै तो वो सवा शेर सै, उसनै सारा बेरा, तू सांझ नै घर नै ना आया था। या भी समस्या बन गई। मन्नै तो न्यू मान ले सांझ ताईं लुक छिप के रहणा पड़ेगा, बाबू नै दिख नहीं जाणा, पाछै तो गुस्सा शांत हो जाएगा। इस साइड दिन तू रोटी बणा ले और रायता बणा ले, गाजर ले आया था। रायता और रोटी दोनों चीज बणा रखी है। और वे बाजरे के टिक्कड़ सीळे न्यारे हो गए होंगे, मैं तो मान ले ताती ताती खा लेगा। दो रोटी सेक दे भाई माँ, चूल्हा बाहर लागै बाजरा चुण में। हद होगी भाई, दुखी करणी तो ना मैं, वे रोट न्यूए पड़े रहेंगे इबे। अरे तो कह तो फिर ब्याह कर दियो ना, बंदो लियाओ, तो हम दुखी करूँ इन्हें कोनी मैं। हाँ, बात आगी ना आई। और तेरा बाप न्यू कह, देखण तो लाग रहा सूं बाळक, तन्नै के चिंता सै, बोल्या छोरा कह सै तन्नै। बाबू नै कह दूंगा, मैं तो सांझ कह दूंगा बाबू। डट जा, कह देगा बाबू नै, शर्म लिया जाया कर थोड़ी बहुत छोटे बड्डे की। मैं बतेरी हूँ कहण नै, मन्नै के चिंता कोनी। तो तम ल्या दो मन्नै तो। मैं तेरे शाम मारूंगी, देख ले। रोटी बना दे, ले रोटी खाऊंगा मैं, भूख लग रही जोर की। बैठ जा, ले ये धर दे फिर भीतर है। ला। आज कड़ै तैयारी पकड़ रहे हो, सवेरे पहली तैयार होके ना? एक बात तो मन्नै देख ली, तन्नै हर एक काम में कड़ा मारणा। मैं मौजूद आदमी सूं, किमे सोच के जा था बाहर, पर बीच में अपणी टैं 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 राखे जागी। तन्नै थोड़ा घणा भी नहीं बेरा इस बात में। अरे मर्द माणस सूं मैं, जो परसों रोळा कर रही थी ना छोरा खातर, मैं उड़ै ए जा सूं, एक बार छोरी निगाह में काढ के आऊं सूं। तो पहली तो उननै आणा चाहिए छोरा देखण नै, न्यू क्यूकर थाम ए पहली छोरी देखण जाण लाग रहे सो? मेरे तै जिसनै बताई थी ना, मन्नै उसके हाथ छोरे की फोटो भिजवा दी थी, अर उनका बेरा आ लिया मेरे धोरै के जी म्हारै सारा समझ में सै सौदा, अर एक बार बाळक निगाह में काढ जाओ। तो फिर थम एकले क्यूकर जाओगे? लुगाई पताई भी जाया करै, मैं भी चालूंगी। तू मन्नै जमा बावळी बूच ला रही के? अरे मन्नै बेरा है, आदमी का कोई काम लुगाई बिना नहीं होया करै। मैं तो निगाह में काढ के आऊं सूं, अर मेरे समझ में आ गया तो पाछा मैं तन्नै भी लेके चालूंगा। तेरे बिना मेरी गाड़ी क्यूकर चालेगी? रहण दो ना, बस फैसले आप ले लेगा, पाछे छाप लगा देगा न्यारी ए। बस ठंडे छिड़के मार के ना, जणू या तो किम्मे कहवै ए कोनी गी, मेरी तो कोई पूछे कोन्या घर में। भाई एक बात सै, मतलब तेरे तै चाहे प्यार तै बोल लूं अर चाहे छो में बोल लूं, मतलब तन्नै अपणा डोरा न्यू नाग बरगा राखणा। अरे तू तो मेरी घरआळी सै यार, मैं तेरा धणी सूं, कदे तो प्यार तै बोल लिया कर। लुगाइयां बिना के काम चाल्या करै स्याणी? काम तो थम इसे करण लाग रहे हो, जणू तो मेरे बिना सर ज्यागा। अच्छा देख, घरां ए रहिए, अर वो छोरा आ जा ना, उसनै नू कह दिए, थोड़े घणे घर के काम कर ले। मन्नै तो ये किमे तो बाहर आळे नहीं टिकण देते, अर घर ना आऊं तो तेरी मतलब और ढाळ का रूप पावै सै। आज मैं उसे काम खातर जा सूं, अर जब परमात्मा नै सुण ली ना, जब समझ में आ गया बाळक, तो फिर मैं उन्हें टाइम दे आवांगा, अर भाई काम करांगे यो। ठीक सै? ठीक सै। अर देख के आइयो घर बार किसाक है, बाळक किसाक है, कदे न्यू ए हाँ भर आओ, मन्नै बेरा थारी आदत सै। तन्नै है ना, मतलब अपणा थोड़ा हा कंट्रोल में रहा कर। मैं जाणू हूँ सब क्याहें नै, जो मन्नै के करणा है यार, बाळक मेरा भी सै। तो फिर भी घर बार भी तो देख्या जा है, परिवार भी देख्या जा सै। न्यू क्यूकर छोरे का रिश्ता कर दूंगी? रिश्तेदारी सारी उम्र की है, निभाणी भी है, आणा जाणा भी पड़ेगा। तेरी सारी बात ठीक सै, तू कहेगी ना उस तरह ही करूँगा। अर इब मैं जा हूँ, ठीक सै? अर छोरा नै समझा दिए के भाई तेरा बाबू कह के गया, वो काम कर लिए। मेरी तो जणो सारी ए मान जाएगा। वो कह्या करै ना, माँ पै पूत, पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। न्यू का न्यू तेरे पै गया सै वो। इब चल्या जा के नहीं? जाओ। हैं? जा बेटी, आप अंदर चले जाओ। हाँ जी, लड़की आई समझ में? भाई, म्हारे समझ में खूब बढ़िया ढाळ आगी। देखो जी, मैं आपनै एक बात कहणा चाहूँ हूँ। रिश्ते की जो बुनियाद होया करै, वा सच पै टिकी होया करै। अर मेरी भी यही सोच है कि कोई भी बुनियाद हो, भले वा घर की हो, रिश्ता की हो, परिवार की हो, झूठ पै ना ही टिकै तो अच्छा हो है। इसमें झूठ साच के है? हमनै बाळक देख लिया, ठीक सै, झूठ साच का के मतलब है? कोई बात हो तो मन्नै बता। बात है जी, मैं वही बताणा चाहूँ हूँ आपनै। हाँ, बता फिर। जो या म्हारी गुड़िया है निशु, या म्हारी सगी बाहण ना है जी। सगी बाहण ना है? हाँ जी, जब या छोटी ही थी, 5-6 महीने की, अर या हमनै पाई थी जी। अच्छा। म्हारे घर आळी के बच्चे नहीं होंदे जी, अर हमनै या अपणी बेटी करके पाळी है। अर जिस दिन मन्नै या पाई थी, उस दिन तै मन्नै अपणी या बाहण बेटी मान ली थी, अर या मेरी आज भी बाहण बेटी है, अर सगी तै बढ़ के है। अरे भले आदमी, तन्नै इतनी बड्डी बात बता दी, इस तै तेरे संस्कारां का बेरा पाटै है कि भाई तू आदमी खानदानी है। अर इस बात तै ना डरै, बाळक म्हारा समझ में है, ठीक है, पर मैं एक बार घर नै जाके, भाई मेरा भाई भी सै अर बाळकां की माँ भी सै, उन तै बतला ल्यूँ। जो बात होगी, मैं आपनै सोच समझ के बेरा दे दूंगा। बिल्कुल जी, आप कति शौक तै जाओ और अपणे सारे घर परिवार नै बतलाओ और बताओ कि या बात सै। अगर वो सारे राजी होवैं तो यो आप रिश्ता बेझिझक होकर कर सको जी। म्हारी तरफ तै भी हाँ है। आपनै छोरे का फोटो भेज दिया था, छोरा म्हारा भी पसंद है जी। पर एक बात और कहणा चाहूँ हूँ जी, मैं बहुत गरीब आदमी हूँ जी, लेण देण नै मेरा कुछ नहीं है, सिर्फ सुक्की जागती है जी। पहले तो इन हाथां नै नीचे कर। अर एक और बात सुण ले, जिसनै बेटी दे दी ना, उसनै अपणा सब कुछ दे दिया, ठीक है? देखो जी, मैं घर नै जाके अपणा भाइयां में बैठ के सलाह करूँगा, अर परमात्मा नै चाही तो काम सुथरा ही बणेगा, अर जै यो रिश्ता बण गया तो मैं आपके पेट का पाणी भी नहीं हालण दूंगा। बहुत बढ़िया जी। अगर जो हर आदमी इसे विचारां का हो जा ना, तो किसे गरीब आदमी की कोई भी बेटी बोझ कोना रह अपणे माँ बाप पै। अरे किसी बात कर दी तन्नै, ठीक है, उस भगवान पै विश्वास राख। देख भाई, जिसका ऊपर आला पै विश्वास हो ना, उसके सारे काम सोले बणैं। वाह जी वाह, आपके बहुत ही नेक विचार हैं। अगर यो रिश्ता बन गया, हम तो धन्य हो जांगे जी। अच्छा जी, इब इजाजत दो जी। ठीक। राम राम जी। राम राम। हे ऊपर आले, आदमी तो यो बहुत भला लागै सै, अर मेरी बाहण का यो रिश्ता जरूर करवा दियो। सुणो के? हाँ। यो एक काम सै। आया। हाँ, के कहवै थी? मैं नू कहूँ थी, तमनै बेरा है कि निशु आपां नै पाई थी, इस बात का ढिंढोरा पीटणा जरूरी है के? अगर ना बताओ तो भी यो रिश्ता इसा ही रहणा था। अरे तू बावली हो रही सै के? ये रिश्ते कोई एक दिन का खेल ना होंदा कि जो गुड्डा गुड्डी अपने ल्याके मिलाई अर अपना छुट्टी। जिंदगी भर का रिश्ता करणा सै हमनै। अर मैं नहीं चाहता कि कल नै मेरी बाहण के बारे में किसी नै पता लगै अर जिंदगी भर वो उसनै ताने मेहणे देवै। नू बताओ, क्यूकर बेरा लागै? वे के इस गाम में रहवै हैं जो उननै बेरा लाग जावै? अरे एक बात और सोचो, इब आपनै बता दी, काल नै जो छोरी नै ये बात सुणन नै मिलगी, तो या अपणे मन में के सोचेगी? क्यों सोचेगी? हमनै सच्ची बात बताई है अर सच जाण कै वो रिश्ता करेंगे। उनका 100 बार पेटा भरेगा तो वो रिश्ता करेंगे। अर जो या बात जाण कै भी अगर वो आदमी इसी बात करेंगे ना, तो उन तै घटिया आदमी कोई नहीं है। जो आदमी संस्कारी अर गुणकारी होगा ना, वो कदे घटियापन की बात नहीं करेगा। अर यो आदमी मन्नै खरा आदमी लाग्या है। स्याणा, नू कह्या करै, लुगाई पतोहियां का दिमाग इसा ए हो है, ताने देंदी हाणी वार कोनी लगाया करै। हाँ, मानूं हूँ तेरी बात, पर मन्नै इस आदमी के विचार सुण कै नै इसा लाग्या कि इसके घर में लुगाई की नहीं, इसकी चालै है। अर रही बात दूसरी, जो तू कहै बेरा कुकर लागेगा, यो ओड बड़ा गाम सै, किते ना किते तै कोई ना कोई कानां में या बात उनके गेर देगा। अर जब यो रिश्ता बिगड़ गया, फिर कित जागी? ठीक सै, तमनै थारी ओड़ तै जो सही लाग्या कर दिया। इब नू बताओ, काल नै इननै जे किसे के आगै जिक्रा कर दिया अर यो रिश्ता ना होया, अर फिर भी जे छोरी नै बेरा पाट गया, तो फिर के करेगा? अरे तू तो शुभ शुभ बोल ले, तू क्यों इसी माड़ी सोचै है? अर परमात्मा आगै अरदास कर, हमनै किसे का बुरा ना कर राख्या, हमनै तो परमात्मा की दया तै पुन्न का काम कर राख्या है कि या बेटी हमनै पाई अर हमनै अपनी बाहण बणा कै या पाली। इब तो बस या जोत जगा माता रानी आगै अर भोलेनाथ आगै कि या म्हारी बेटी सुथरे ढाळा हाथ पीळे कर कर इस घर तै विदाई हो जा। मैं तो नू ए चाहूँ हूँ कि निशु जित भी रहवै, राजी खुशी रहवै, इसके घर में सुख शांति बणी रहवै। पर है ना, किसे के दिमाग का किसे नै ना बेरा होता। अर मन्नै मान ली कि उनके घर में आदमी की चालै है, पर रहणा तो एक लुगाई नै लुगाई ए धोरै पड़ै है। कल नै अपणे माँ होती तो मैं बाबू धोरै बैठी रहती के माँ धोरै रहणा पड़ता? रे बावली, मन्नै मान ली, निशु नै अपनी सासू धोरै ही रहणा पड़ेगा, पर के गारंटी है कि सारी लुगाई गलत हो है? और हो सकै वो अपनी बेटी की ढाळा इसनै राखण लागी तो? ठीक सै जी, ये दो जोड़े हाथ, तम जीते, मैं हारी। जुकर तमनै ठीक लागै, नू कर ल्यो, मैं तो थारी गैल सूं। तन्नै बेरा सै ना, जब सारी जगह तू मन्नै जितवाण लाग रही है, तो आज कुकर हरा देगी? ना, कोन्या हराती, कदे सपने में भी ना सोचूं तमनै हराण की। हाँ, बस फिर। थारी जीत है तो मेरी जीत सै। अरे चल बावली, छोरी नै बढ़िया से सूट साट दुआ ल्या अर इसके ब्याह की तैयारी करनी शुरू कर दे। जड़े तक मेरा अंदाजा है ना, यो रिश्ता होकै ही रहेगा। अगले का जवाब आ लेण दो, सारे काम कर दूंगी, सिलाई मन्नै आवै है, आपे सिम दूंगी। मैं तो नू सोच रहा हूँ कि आज ये सारा सामान ल्या के टेक लूँ, ये बात चल गई ना, ये तो पक्का काम होए होगा। हाँ, रुकियो ए मत, सारा सामान आज ले आओ। स्यावतरी भी बतलाण लाग्या, पाछा डगे ही कोनी। सारा काम रह गया सै, मेरी भी तो घेर का भी पड़्या सै। इसी धो के बर्तन एक बार घेर में जा आऊँ, चक्कर काट। आ गए के थम? हाँ, आ गया। ल्या तो खाट ल्याऊँ हूँ एक बार, रुको। बैठ जाओ। के बात रही फिर, गए थे? बात ठीक रही। ठीक रही? के बात? बाळक निगाह में कोनी आए के? ना, इसी कोई बात कोनी। बाळक सुथरे अर समझदार सै। सुथरे अर समझदार सै, तो आराम तै क्यां तै बात करो? जो माणस सारी हाण ठोक बजा के बात करै, वो आज न्यू अकड़ा के किस तरह बोलै है? मन्नै तो किमी रोळ लाग्गै सै बात में। देख स्याणी, मेरी बात सुण तू। बात में कोई रोल नहीं है। अर खुशी की बात जो है ना, वा अलगदणी सी बताया करे। तन्नै बेरा है, भाईचारे की इसी टोक लाग जा, क्याहें तै नी उतरे। या बात तो ले थारी सही है। आजकल दुनिया देख के राजी कोनी, न्यू सोचे हैं, इसके घर में शांति किस तरह है, ये खुश क्यूकर रहवै हैं? अर सुण, तू कदे न्यू सोचे के भाई मैं 24 घंटे न्यू छोह में बोले जा सूं और बोले जा हूँ, मैं भीतर का माड़ा नहीं सूं, ठीक है? सारी बात मन्नै सोचणी पड़े। अर तेरे बिना तो मेरा गुजारा ए कोन्या। सारी बात तू मेरी समझ्या कर, मैं जो बात कहूँ वो ठीक कहूँ सूं। मैं थारी बातां नै समझूं भी हूँ और मानूं भी सूं। फेर थारा बोल सै नै, सारी हाण न्यू लागे जा, जणो तो थम करड़ में बोलो हो। ज्यातै कहूँ मैं तो आज न्यू नरमाया देख के नै। नरमाण की के कह है, नरमाणा तो पड़ेगा। इब के मैं पंचायत में बैठ्या हूँ, इब अपणा घर ना अपणी घरआळी धोरै बैठ्या हूँ। अर सुण, जब तेरा दिमाग में फर्क हो किसे बात की, के भाई मेरा धणी मेरे तै बात लको रह्या है, छोरी बहुत सुथरी है, जमा छोरा के जड़ में ऐसी मूरत बरगी लागेगी। तू देख आइए, जब तेरै न्यू सै तो। ना स्याणा, जब थम देख आए अर बात पक्की कर आए, तो मैं के देखण जाऊँ थी? जब गाम के फैसले करो हो, तो अपणे बेटे खातर के गलत फैसला लेओ थे तम? बस। चलो। मन्नै तो या ही सोच थी, कदे बाळक इसा ना ढूंढ्या हुआ, न्यू कह दे खामखा नै, मैं तो जबान दिया था, इब करूँगी। देख, जो भी काम हो ना, वो बढ़िया ही हो है। अर मैं इब एक बार घेर कानी चक्कर मार आऊँ। थम के ल्याओगे घेर में? कई दिन हो गए, गया ना हूँ। तो थम जाओ तो सो ए, एक छोटा सा काम कर दियो। मैं सानी तो घेर आई थी, अर उन खोल्यां नै खोर पर बांध दियो बस, ना मन्नै जाणा पड़ेगा। मतलब यो ही काम रह गया, पर ले, आज हंस के कह सै तो यो भी कर दूंगा। ना, थम बेइज्जती समझते हो तो मैं ही बांध आऊंगी। ना, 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 कर आऊंगा मैं। ठीक है। तावले आ जियो, फिर मैं चाय बनाऊंगी। अच्छा। ए भाई साहब, राम राम। ओ हो रहा मेरे, अरे आड़े बाहर नहीं बैठा था के? राजा बैठ जे यार, कती नीची कूदी करके जाण लाग रह्या, के बात सै? अरे के नहीं, मैं नहीं दिखा तन्नै बैठा घर का आगे यार। भाई, तू मन्नै दिखै अर मैं तेरे धोरै नहीं बैठूं, या कोई बात सै? कोई दिमाग में और ही बात चाल रही थी। तो इसी के बात होगी यार, हमने बता, हम के कोई दूसरे हाँ, इतना परेशान क्यों सै? अर बात सुण, जा न्यू सुते सुते चालेगा तो डंगर ठा के फेंक देगा कोई हमें कह। राम मेहर। हाँ भाई। आज गया था मैं एक पंचायत में। हाँ। और पंचायत जा रही थी गाम में। अच्छा। किते दूसरा गाम में जा रही थी। तो उड़ै एक यार बास टकरा गया। और भाई न्यू न्यू एक छोरी नै गाम तै काढ आया मैं। अच्छा। हाँ। अर भाई छोरी सुथरी है, समझदार है, मतलब छोरा के जड़ में कती न्यू मुंह तै बोलेगी। तन्नै देखी है ना? हाँ, मन्नै देखी है। पर राम मेहर, एक बात है यार, मैं भाई, बात नै घुमावै ना, जो बात सै ना सीधी पाधरी बता दे मन्नै। भाई, जित मैं आज देखण गया था ना, वो एक तो गरीब परिवार सै, कोई दिक्कत नहीं। दूसरा, वा छोरी उनकी कोन्या, वा उननै किते पाई थी अर उननै पाल पोस के बड़ी करी सै। देख, सब तै बड्डी बात बाळक सुथरे हैं, समझदार सै। अर दूसरी ओर जो सब तै बड़ी बात सै, जो खानदानी बात सै, कि उननै सारी बात साच्ची बता दी। भाई, मेरे तो बात समझ में आ गई। समझ में आ गई तो मेरे भाई परेशान क्यों हो रहा है? थम तो किस्मत आले सो, और किस्मत आले हैं गेलड़े, जो परमात्मा ने थम चुने सो। ठीक सै, उननै तो वा मिल गई और जोड़ कर दी, पढ़ा दी, लिखा दी, और अपने घर नै आओगी, हैं, अपने घर की बहू बनेगी। और किस्मत आले नै मिल्या करें ये मौके तो। और तू न्यू कह मैं परेशान सूं। परेशान मैं अपनी ओड़ तै कोन्या, मैं तेरी भाभी की मारी परेशान सूं। कदे वा रोला ना कर दे। अच्छा, मन्नै छोरे की भी चिंता कोनी। हाँ, हाँ। क्यों, अपना छोरा तो भाई काम धंधा लाग रहा है। और भाई एक बार छोरा तै और पूछूंगा इस बारे में। पर मैं हाँ करया, मेरे मन में इब ताला मेली लाग रही सै भाई, के करूं मैं? किम्मे ताला मेली कोनी, तू घर का मौजूद आदमी है मेरे भाई, और तेरी बात कौन टालेगा यार? ले बेरा मेरे, तन्नै या बात कह के मेरे दिल नै तसल्ली तो होगी। ठीक सै, ले मैं चालूं हूँ। अच्छा भाई राम, राम राम। राम राम भाई, मेरी बात सुन, परेशान ना होवे, जो तन्नै फैसला लिया है ना, बहुत बढ़िया लिया है। चलो भाई, ठीक सब ठीक होगा। अच्छा भाई। अच्छा भाई तो ठीक, रिश्ता कर आया। अर देख, पहले हम जिक्र भी कोनी करया, अर मैं इतनी बढ़िया जगह करवाण लाग रहा था, मेरे नै तो नाट गया। मैं करवाऊंगा तन्नै रिश्ता, रुक तो जा। जब तेरा यो रिश्ता ही नहीं तुड़वाया, तो मेरा नाम भी राम मेहर कोनी, बावली बूच। भाभी। कौन सा बोल सै? हाँ देवर, ऊपर सूं मैं तो। काम था? ऊपर है के भाभी? हाँ, काम था, ऊपर आऊँ हूँ तो मैं। आ जाओ। के करण लाग री भाभी, तू उठा राखी? के करूँ थी, यो छात पै डंगा सा हो रहा था, मैं कदे बूंद बांद आ जा, इसा ही मौसम सा हो रहा सै। बैठ जाओ। हाँ, इसने पाछे कर लिए, आराम भी कर लिया कर। आराम तो बहू आया पाछे मिलेगा, इतना कड़ै आराम सै। की बात करे, की बात करे भाभी, बहू आया पाछे? बहू का तो जुगाड़ थमने कर राख्या सै आण का। मन्ने तो के जुगाड़ कर राख्या है, थारा भाई ए करके आया रिश्ता तो। मैं तो आड़ै आ जाएगी जब देखण पाऊंगी, मैं के देख के आई सूं। भाभी, तू भी बावली सै, तने याए तो गलती कर दी, तू देख के कोनी आई। क्यों, के बात देवर? के बात है? एक बात बता भाभी, मन्ने नू सुनी है नरेंद्र में 70 कमी सै। नरेंद्र में? और? थमने ना बेरा थारे बेटा के बारे में किसा सै। थारे धोरै रह्या है, छोटा सा वा, देखण लागे थे, पल्या बढ़्या और जोड़ होया है, तो थमने न्यू ही ना बेरा। अरे तो मन्ने नू बता भाभी, कमी कोनी ना नरेंद्र में एक भी? मेरे बेटे में के कमी सै, बता? तो थमने इसी जगह रिश्ता क्यों करया जो सड़क ते ठा राखी सै? सड़क ते ठा राखी है? के मतलब सै थारा, के कहणा चाहो सो? मतलब सीधा सा सै, जो थमने रिश्ता करया है ना, वा छोरी सड़क पर ते ठा के ना अर पाल्योड़ी सै। हैं? हाँ। ना, ना, थारा भाई तो नू कह था के बढ़िया खानदान है, सुथरी छोरी है, संस्कारी छोरी है, कोई कमी कोन्या। कमी कोनी, संस्कारी है, उस चीज ने मैं को नाटदा, लेकिन मैं कहूँ सूं उस बात ने समझ। इसका मतलब अनाथ सै वा, सड़क पर ते ठायोड़ी। अनाथ सै? हाँ। उसका आगे पाछे कोई कोनी, इसका मतलब? कोई कोनी, उनने सारी बात बताई कोनी होगी, आधी अधूरी बात बता दी, भाई बावला सै, तन्ने जाणना था। जिद्दे तो थारा भाई ने मैं बात बूझूं थी ना, वो रुक रुक के बोला था। मैं कहूँ तो जब थी, अक इतना धड़ाधड़ बोलणिया माणस है, नू सोच सोच के क्यों बोला है? फिर मन्ने भी नू सोची, चलो कोई बात ना, घर ने तो नू ए बात करे है। फिर पूछी, जब नू भी बोला, बावली हो रही है के, ये बात आराम तै बतलाण की होया करे। देवर, देख, कदे या बात झूठी हो और म्हारे घरां लड़ाई मचवा दे तू, फिर तेरी खैर नहीं सै, सोच भी लिए इस बात ने। भाभी, के बात करे सै? ओड़े एक था जिब तू इस गाम में आई थी, हैं? तेरा गोड़ जोड़ आया हूँ, मैं क्यों झूठ बोलूंगा? और दूसरी बात और बताऊं, नरेंद्र का इतनी बढ़िया जगह रिश्ता करवाऊं था मैं, भाई तो बताई थी मन्ने, बढ़िया पढ़ी लिखी, संस्कारी, घर परिवार बढ़िया, नौकरी पेशा वाला, लेकिन हाँ नहीं भरी उसने। मेरे आगे तो थारा भाई ने जिक्र ना करया अक राम मेरे रिश्ता करवाओ था। जै स्याणा या बात थी तो थम मन्ने बताओ, और वो रिश्ता ले, इसका क्या खातर करना था? अरे भी मैं बात करूंगी थारे भाई तै। भाभी, कोई बात कोनी, रिश्ता तैयार है, तेरा देवर कद कद काम आओगा, बस तुम हाँ भरो। मेरी बात सुन भाभी, मेरा काम था बताण का और कानां में का काढण का, ठीक? इब तू जाणे और भाई जाणे। ना देवर, थमने ठीक करया, और थम के म्हारा बुरा चाहो हो। अर या बात सै ना, तो थारे भाई तै बात करूंगी और फैसला आज ए करूंगी। मेरे बेटे की जिंदगी का सवाल है, नू थोड़ी है किते हो ब्याह देंगे। आज इब्बे करे, ठीक है? और मैं चल लिया। बाहर जा रहा वो। हाँ। और जब पूछण लग गया किसने के कही है, तो? कह दिए, मेरा नाम ले दिए, मन्ने डर कोन लागदा उसका। फिर ठीक सै, तो कदे कह दे ना तू, अक भाभी मेरा नाम क्यों लिया, फिर तन्ने बेरा हो, वो पंचायत वाले फैसले करना कर देगा। तो भाभी, मन्ने मेरा भतीजा खराब लागे सै के, मैं उसकी जिंदगी खराब क्यों होने दूंगा? बस तो, ओड़े तो रिश्ता तो मैं हटवा दूंगी, थम रिश्ता तैयार राखियो। वो कहा करे ना, दो दिन पाछे जूत बाजे, इस ते दो दिन पहले में बाज ले, घर तो बस्या का बस्या रह जाएगा। सही कहो हो। हैं? अच्छा बुरा अपने सोचा बस। कोई ना देवर, भला हो थारा, या बात बता दी। चलो, चाय बनाऊंगी मैं। ठीक सै भाभी, आ जाओ। यो काम तो पाछा ही करूंगी। देख बेटा, मन्ने तेरे तै सारी बात बता दी है, अर इब यो फैसला तन्ने लेणा है, किसे की हाँ ना तै। समझ गया बाबू मैं। ठीक है। आप के कहना चाहो हो, पर एक बात कहूँगा, घर में आप बड़े हो, अगर आपने रिश्ता खातर हाँ करी है तो कुछ सोच समझ के करी होगी, इसने मैं मना करने वाला कोन हूँ। और रही बात, जो भी फैसले लेने हैं, ये आपने लेने हैं, आपकी हाँ में हाँ है, ना में ना है मेरी तो। और मन्ने इस फैसले तै कोई एतराज भी कोनी। बेटा, या बात तन्ने कह के मेरा पेटा भर दिया। ठीक सै, मन्ने तो तेरी रजामंदी चाहिए थी। बस तो बाबू। अर इब यो रिश्ता कति पक्का सै, मैं आज फोन कर दूंगा। हाँ, बेशक कह दियो, नू कह जिस दिन वो कहेगा उस दिन। के बात चाल रही बाबू बेट्यां में? मेरे भी किमे बताओगे? ब्याह की चर्चा चाल रही सै। ब्याह तो होगा छोरे का, फेर ओड़ै नहीं, जड़ै मैं चाहूंगी ओड़ै। किसी बात करण लाग रही माँ, जब उड़ै बाबू हाँ कर आया, तो इब ना क्यूकर सकां हां ना भी? क्यों कोनी कर सकदे ना? के है उसके? अनाज सै वा, आगै आग नै पाछै पूळा, परिवार भी होणा जरूरी होया करै है। काल नै तू उड़ै जाओगा, के कोनी चाहिए तन्नै? सासू भी चाहिए, सुसरा भी चाहिए, साळे भी चाहिए। सुण, उसकै सारी चीज सै, उसकै भाई भी सै अर भाभी भी सै। अर माड़ी सी है ना, कंट्रोल में बोल्या कर, 24 घंटे डोरा मत ठा कर। भाई तो सै, फेर सागी तो कोन्या, सौतेला ए है, our new तो देश हांडै है, अर वा छोरी अनाथ सै, अर हमनै ना ल्याणी। अरे बेहूदी, तन्नै थोड़ी सी भी शर्म नहीं आंती? अरे नू देखै नै, उस भाई की छाती देख, एक रोड पर पड़ी होणी नै इतनी बड़ी पाळ पोस कै बड़ी कर दी। अरे उसके माँ बाप नहीं थे, उसनै इस घर में ल्या के माँ बाप का प्यार तो दे सकै सै तू। मेरी बात सुण ले, आड़ै अनाथ आश्रम ना खोलणा। अर छोरा, वा इस घर में आगी ना, बड़न नहीं दूंगी, ध्यान राखिए इस बात का। बेटा। हाँ बाबू। देख लिया तेरी माँ का हाल? देख लिया मन्नै तो। हाँ। के कहने लाग रही, के ना कहने लाग रही है, पर कोई बात कोनी बाबू, कह दिया करै छोह में। इब आप देख ल्यो, के फैसला करणा अर के नहीं है, मैं तो कुछ नहीं कह सकता। बेटा, फैसला तो मन्नै ले राख्या है, ठीक सै। मैं तो तेरी राजी चाहूँ था। कोई बात कोनी बाबू, देख, मैं तो खूब राजी हूँ। अरे बेटा, मन्नै तो तू राजी चाहिए था, ठीक सै, वो काम हो जाएगा तो बढ़िया बात हो जाएगी। अर म्हारा के है भाई, आज सां काल कोन्या। रही बात तेरी माँ की, वा भी मान जाएगी। उसके दिल में भी दया है कि भाई मेरा बेटा घर बस गया, बेशक कड़वी है। अर तू टेंशन ना ले, यो काम करांगे। ठीक सै बेटा, तू राजी हो गया। अर या बात घणे आगे क्या ना करणी है आपां नै, ठीक है? एक तू हो गया, एक मैं हो गया, एक तेरा मामा, अर दो तीन जणे और, पांच आदमी जाके कर ल्यावांगे। तू कहता हो तो कै दिन का कहेगा, उतने दिन का फोन कर देंगे। ना, ठीक सै, कोई दिक्कत कोनी बाबू, बात कर लियो, ज्यूकर अगले कहैं ऊ ढाळ कर लियो प्रोग्राम। वै तो भाई कती तैयार सै। बस। ठीक है, वै तो मेरे फोन की बाट देखण लाग रहे सै। कोई ना, कर दियो फोन अर अगले नै जवाब दे दियो पक्का, ठीक सै? ठीक सै, चाल इब चा पीवांगे। ठीक सै। बस। बनाणी तो मन्नै ही पड़ेगी, मेरे लिए माँ तो ना बनावै। अरे किमे बात ना, तू बना ले। मौसा जी, यो तो आपका बड़प्पन है। मैं तो अपनी बाहण नै पूरे रंग चाह तै नू चाहूँ था अपने घर तै विदाई करूँ, पर आपने इतना हंगा कर लिया, ना कोई ब्याह साधण दिया, ना कोई पंडित बुलाण दिया। अरे एकदम तै आंदे नू बोले, आज इस बेटी नै विदा कर दो। यो आपका एहसान मैं कद चुकाऊंगा मौसा जी? ये तो बहुत तगड़ा एहसान कर दिया आपने म्हारे ऊपर। देख, तेरे तै मन्नै उस दिन भी कही थी, हाथ मत जोड़ा। ठीक है, तू तो म्हारे तै छोटा है, म्हारे बेटे समान, ठीक है। अर इब या जो तेरी बाहण है ना, या मेरी बेटी है। मैं भी नू चाहूँ था कि भाई धूमधाम तै ब्याह करूँ, पर भाई फेर क्यों आजकल दुनिया सै खा पी कै एक ओड़ ना हो जा सै, क्या ना बड्डी बात करणी थी। चलो भाई, आगे कदे बाळक चिड़क होंगे, जब कर देंगे प्रोग्राम। अर तू किसे प्रकार की टेंशन ना मानिए, या इब तेरी जो बाहण सै ना म्हारी बेटी, अर इसका खूब आदर सत्कार होगा। तन्नै शिकायत का मौका नहीं आओगा, तन्नै भी तो म्हारी राखी है रे। मेरी तो सदा आपकी पैड़ में पैड़ रहेंगी जी। ज्यूकर आप कहोगे मैं नुए चालूंगा, और जो जो कहोगे वो ए करूंगा। ये बहुत तगड़ा एहसान हो गया जी, इस गरीब की बेटी आपने अपना ली। बस इब तू है ना घणा टाइम ना लावै, उन बाळकां नै बुला ले। सुनो नरेंद्र। सगे। हाँ बाबू। भाई खड़े हो, अरे भाई। हाँ भाई। लिया बेबे नै। करवा काम, ठीक है। ले तू करवा माड़ा आगे नै होके। साइड आ जा। नरेंद्र, चल, करो भाई। आ जा, आगे नै आ जा। खुश रहो बेटा भाई, परमात्मा थारा जिंदगी लावै। खुश रहो भाई, खुश रहो, सदा परमात्मा खुश रखे। ठीक सै मौसा जी, या अपनी बेटी आज आप तै सौंप दी है, अर आज के बाद या आपकी अमानत है, ज्यूकर आप राखोगे, म्हारी बेटी न्यूए रहेगी जी। मन्नै तेरे तै थोड़ी देर पहले भी याए बात कही थी, कोई शिकायत का मौका नहीं आवैगा। राममेहर भाई, कहता क्यों ना, हैं? देखो जी, कोई बात कोनी, सारी गिला शिकवा जो होणी थी ना, वो हो ली। ठीक है, ये शुभ काम बढ़िया हो गया, जिसा आपां चाहवां थे उसा का उसा हो गया। हाँ। इब के देरी है, हैं? और फिर बार बार में माफी मांगणा और वो करणा, हमनै बेरा है, एक भाई जो है ना भाई, उसका इतना नरम दिल हो है, अक फूंक मार दे ना तो भी नरम पड़ जाए वो। लेकिन इसी बात कोनी, हम ब्याह के लेवां ना, लेके जावां, किसी ना किसी जिम्मेवारी पे लेके जावां भाई। ठीक बात है जी। हाँ। देख निशु, देख निशु, इतने समझदार आदमी हैं जो नू कहण लाग रहे हैं कि हम गलती का मौका नहीं द्यांगे, तो मैं तेरे तै हाथ जोड़ के नू ए कहूँ कि तू भी कदे कोई ऐसा काम ना करिए कि तेरे भाई नै सिर झुकाणा पड़े। म्हारी इज्जत का ध्यान रख। भाभी, किसी बात करे तू? अर मन्नै तो भाभी कम माँ बत्ती मानी है। मेरे तै भी कोई भूल चूक होई हो ना, तो मन्नै माफ कर दिए। भोली, किसी बात करे है? घर सै तेरा यो, तेरा जब जी करे आइए, जब जी करे जाइए। बाकी है ना, इनकी सलाह के बिना कदे घर तै बाहर पां ना धरिए। अर तेरे सासू सुसरे तेरे धर्म के माँ बाप सैं, कदे इनका कहणा ना मोड़िए। भाभी, तन्नै ऐसे गलत संस्कार थोड़ी दे राखे हैं मेरे पे। और चिंता मत ना करो, मैं ऐसा कोई काम ना करूँ जो आपकी नाड़ नीची हो जा। ठीक सै, अपणा ध्यान राखिए। जीतू, जितनी देर रहेगी ना, उतनी देर बाहर होवेगी, ठीक है? जीतू, करवा भाई, अर राममेहर, देख, मैं तो बैठूं भाई गाड़ी में। बैठो भाई साहब, आप बैठो। हाँ, जल्दी। अच्छा बेटा, जल्दी आ जाओ। आ जाओ।